प्रियालो में गोश्त जो विकिरो कंदड़ वापारियुनि पारां बीमार जानवरनि जो गोश्त विकिरो करणु शुरू करे छॾियो आहे, जंहिं करे इंसान ज़ात पारां गोश्त खाइण करे मुख़्तलिफ़ ख़तरनाक बीमारियूं पैदा थियण जो पिणु ख़तरो वधी वियो आहे। इलाइक़े वासियुनि प्रियालो शहर जी सुज़ुकी स्टॉप पुराणी बस स्टॉप ते कासाइन पारां बीमार जानवरनि जो गोश्त विकिरो करे रहिया आहिनि। इलाइक़े वासियुनि मूजिबि पहिरियां कासाइन पारां पंहिंजे दुकान अॻियां जानवर ज़िबह करे गोश्त विकिरो कनि पिया, पर हाणे किथां बीमार जानवर ख़रीद करे कंहिं बाग़ में बीमार जानवरनि खे ज़िबह करे बोरियुनि में गोश्त खणी अची विकिरो करे रहिया आहिनि, जंहिं करे असां सख़्तु परेशान आहियूं। हुननि कमिश्नर सखर, डिप्टी कमिश्नर खैरपुर समेत ॿियनि वाबस्ता इख़्तियारनि खां नोटिस वठण जो मुतालबो कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।